बाई बर दवाई दे रहे, तोर बाई ला, ओला खाए हे। मोर दाई। तो कोई ला होत तो हे जी। या। सूर्या। अब मोर देवर आने वाला हे का? मोर करम फाट गे रे, मोला कोई नदिया में लेकर ढकेल दे रे। नवाडीह नो। बहुरिया, त का होथे, चलो कतका सीखो मैं चाम सुंदरी चलंदारी ला। अरे जाला मन ला दिखत होही ओकर आँखी फुट गे हे काय वो? ए पछतावत रहिबे डोकरी दाई, पछतावत रहिबे डोकरी दाई। बेटा कही दाई जब बरही, बेटा कही दाई। ये दाई, काय हरो? मक, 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 मक करत हे दाई। देखत हस ए चोन्नी ला, मोर डर में पठेरा में लुका के राखे हे दाई। दाई मकमकात हे। येला तो, हाँ, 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 हाँ। मोर डर में लुका, हाँ। हाँ जी। अभी आत हस। मैं तुमला घर में रहे बर कहे हवा, तो तू अभी आवत हा? अरे मैं बोले रहे ना, अरविंद भाई घर, वो कति गए रहे। रात दिन तुंहर किंदरई छी, कहत, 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 कहत मैं थक गए सफा। अरे सुन ना, ये कपड़ा लत्ता बाद में सुखाबे, पहले दवाई ले बोले तेरे टाइम में खा ले तो। हाँ तो जी, मैं काल ले उपास हवा। हाँ। अउ नहा धो के खाबे कि जा, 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 जल्दी दवाई खा। या। ए, का हो गे रे पगली? हाँ। हाँ जी, मैं ये पठेरा में दवाई ला टांगे हवा। हाँ। तो ये पठेरा के दवाई ला तो का बनते लुकाए होइहा? ये देखे। हाँ, मैं समझ गे, खोजही कहिके। वैसने नहीं होय वो। मैं जानबे नहीं करता, बिलाई विलाई खा दिस का रे? बिलाई के नाम मत लेवा, मैं जान डरे तू छंत करे होइहा। वैसने नहीं होय पगली। देखा, असना मजाक मत करा, तू जल्दी बतावा दवाई कहाँ करे है? अरे कैसे ते नहीं समझा, मैं कैसे तोर सामने में आए हाँ, तहूँ ओती ले आए नहा के, एके संग मुलाकात। नहीं, वो तो तू हाँसत हा ईमान से। हाँसत त रोवा रे। सित्तो तू हाँसत, तू लुकाए हा, बतावा चला। अरे हाँसू नहीं त रोवा का? मैं नहीं जानत के। नहीं जानत था। हाँ जी, ईमान से पठेरा में टांगे हवा, आज तक के मा बिलाई नहीं चढ़े, इच मा दूध दही सब रहिथे। ए दे भगवान के कसम खा के कहत हँव, एमे के ला मैं नहीं खाए हँव तोर दवाई ला। हाँ जी, मैं इच मा टांगे हँव जी, कसम से महूँ नहीं खाए हँव। भइगे, भइगे, हो गे, तोला बतात हँव, आज के बाद दवाई पानी, इलाज पानी करना बंद। हमर नसीबेच में लोग लइका नहीं हे, तेला काय करबो वो? सही बात हे जी, शायद मोर करम किस्मत में बाल बच्चा नहीं लिखे हे भगवान। ओकरे सेती तो कहत हँव वो, एला कथे, जो समय राजा नल ला बिपति परिस, तब भूंजे मछरी ह दरहा में कूद दिस। वइसने प्रकार के बइगा गुनिया हर फूंक झार के बिचारा हर दवाई दे रही। वो दवाई ह उड़िहा उड़िहा गे कि का हो गे, कि उछिम हो गे, ओला का जानबे? तेकर ले हटा, जो हो गे तेर हो गे। पुरुषोत्तम रे। आज के बाद ना, ना मैं कोनो डॉक्टर करा नहीं जावां, ना डॉक्टर करा नहीं जावां जी। मोर पूरा मन ह टूट गे। कइसे नहीं टूटही पगली? महूं अपन विश्वास करत रहेंव, लेकिन ना, आज मोरो विश्वास ह टूट गे भगवान के ऊपर ले। ए बेटा रे। रात हो, हमर डौकी डौका भी टेंशन में हे, तोला का हो गे यार? तोर काय खंगे रथे वो? आ तो बेटा। सुनत हस? अबे दई के बात ल नी सुन के जाहूं त आनी बानी कही। काय कहत हस तहर वो? ए बेटा। हैं? आ तो मोला कइसे कइसे लागत हे रे? कइसे लागत हे? बेटा। हैं? मोर तो जतका अंग ह फूलत हे कस लागत हे। ए वो! हाँ। काय जी? हाँ। ओ एसिलाक गोली लान तो, दई के गैस्ट्रिक हो गे सही लागत हे। हे दाई। तहूं तो अजर गजर नी खाबे वो, कहत रथों वो दाई, त तहूं तो मर जा खोजत रहो। चल, चल, चल। हाँ जी। धीरे धीरे रेंगा। एमा तो नहीं, एसिलाक सब खतम हो गे, फोकला हे। ओहो, सब दवाई ला सक डारे हस वो। ए दाई। ले ना चल, उसरा के रे। ए बेटा, चघे नहीं सकत आय रे। धीरे धीरे चल। ए वो, ओ चौकी ले बिछा। का हो गे दाई? हाँ। दाई ले कइसे लागत हे? मैं जान डारेंव जी, मैं ये दाई ला कहिथंव, दाई सियान समरथ आदमी, एक कौरा कम खावा दाई कथंव, मानय नहीं, मान तीन घा पोरसना लेके खाथे, अजर गजर खाथे, गैस हो गे। ओही ले तो महूं कहत हंव। बइठ ना वो दाई। हाँ। ले बइठ जा माँ। वही दे रोटी खा रही, त वही दे भात खा लिही। भात खा सकता चाय मांगही, एक गिना चाय ला पी देथे। अउ लइका मन कुरकुरे खात हे, तेला देखी त 10 रुपया दे दे बेटा, कुरकुरे खाहूं कहो, अहू ला खाथे। हाँ जी। ए बेटा। जावा दुकान ले हाजमोला ले आनी हे जी। हाँ रे। बहुरिया। हाँ दाई। ए बोहसी। हाँ दाई। ए बेटी। का होगे? मोला कइसे अमट अमट खाए के मन लागत हे। काय कहत रे? हाँ जी। हैं? दाई काय कहत हे जानत? काय कहत हे? एकर कहे के मतलब ये, मैं समझत हंव। हाँ। तू जल्दी जावा डॉक्टर करा अउ डॉक्टर ला लेके आहा। काय ते समझत हस तेला मोला बता। दई ह आने ताने गोठियावत हे, सियान समरथ आदमी। ए आधा रात के समय में कते डॉक्टर हे ओकर क्लिनिक कइसे उसने गोठियाथा दाई? बहुरिया। हाँ। पोई भाजी अउ करेला दे के पताल सर सर रांध तो, मोला अमट खाए के मन लागत हे। तोर जांगर ह नी चलत हे वो। गैस के मारे भरे हस, तोला खाए के मन लागत हे। हाँ। खराब लागथे मोला इसने महतारी हर। हाँ, दाई। ए वो? हाँ। भाई के डॉक्टर वाक्टर तो नहीं मिले। हाँ। अतके रात के काकर घर ला फेरका पीट के परेशान करबे। ओ बइगा महाराज ला बुलात हंव। कहाँ जहाँ? ओ बइगा महाराज करे जात हंव, ओला बला के लाने फूंक झार दिही एला। जावत हे त जावा। अउ ना, हमर दवाई के बारे में घला पूछ लहा जी। तोर दवाई ला पाछू पूछबो वो, पहिली मोर दई ला तो ओकर जान ला बचाई। हाँ। ए बइगा महाराज! पाँव परत हंव महाराज। खुश रह बेटा। हेलो। हेलो। त बड़ा परेशानी में हंव। कइसे? मोर दई के तबीयत एकदम खराब हो गे हे। हाँ। गैस्ट्रिक हो गे, सही लागत हे, पेट काना फूल जात हे, चलो तो बने फूंक झार के इलाज पानी कर दिहा। अरे, गैस के तो सीजन चलत हे रे बाबू। चलो, चलो महाराज। हाँ, हाँ, चल, चल, चल। कोन मेर हे? ए दे। ओहो। ए वो। ये हे। या दाई। या, हाँ, बइठे रह ना। ए। तोर जांगर ह नी चलत हे वो। जांगर नी चलत हे, जोहार करे बर कूद दे। महाराज, पाँव परत हंव। खुश रहो बेटी। बने इलाज करो महाराज, मोर माँ एके झन हे। पुरुषोत्तम। अई, का होगे? ए का का ला खाए हे तेला बता। थक गए न का बाबा, का का खाए हस ओ? का का ला खाए कहत हे वो? महाराज, मैं बिहना ले पूछत हँव, कहीं कुछ बतावत नहीं हे। गदर गदर खाए होही गा। खाथे। मोर दाई घर ले 10 कुरो उरिद लाए रहें। हाँ। ये 15 दिन होत हे। ठीक। पाँच कुरो ला कौल कौल के, कौल कौल के सक डारिस ना। ओहो। ओला मोर सास ससुर बरी बनाहा कहिके दे हे त मोर दाई तरी तरी फटकारत हे। हाँ, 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 हाँ। पूछ ले, पूछ ले, का का खाए? ओए। तू का का ला खाए दाई? बहुरिया। सत ला सत बता। ये दे वो, ये जाला रिहिसे दाई, का मैं एकरा जाला मन ला झार देत रहेंव। हाँ दाई। ता ओ पठेरा में दू ठा रिहिसे लंबा लंबा वो अड़क अड़क। ये दाई, वो हमर कुरिया के पठेरा में वो। हाँ, हाँ। ये दाई, ओला हमन खोजत हन। दाई राखे। ए राखे। मैं कहत रहे नहीं। हाँ। हमर दाई राखे। हे भगवान। बहुरिया। कहाँ राखे? काय दाई? ये राख कहरत हे, तेहर के हे वो? तुहर कुरिया में ले खा ले। पक, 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 हाँ, कहरथे, कहरथे, हाँ, हाँ, हाँ। कहाँ देवा, देवा? दवाई ला कहाँ राखे, तेला बता, मग, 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 मग करी, तेला हटा। मोर हाँ जी। हैं? मुरसरिया में राखे होही, उसने दई तो हे। नहीं दई। मोर लार ह थिप गे बहुरिया। तो दवाई कहाँ हे? दिमाग खराब करत जात हव। दवाई कहाँ हे दाई? दवाई देवा। ए बहुरिया, हाँ? वो दूनों ला खा दे रे। लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी जान लगे। लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी जान लगे। रात दिन खाओ, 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 एकर पेट ह खनाच रहिथे ईमान से। हाँ वो, ओ दवाई ला तोर मोहला बइगा देहे रहिस कि धर वो, एला खाबे त तोला लोग लइका होही कहिके, त दवाई ला ते खाए चंडाली। दाई। महतारी होय लगे। का जाना बहुरिया, सही लागथे का जाना बेटी। तोला कछु खाए पिए बर नइ मिलिस दाई, ओतका त तू भूख म मरत रहा। मैं वो दवाई ए दाई, बइगा महाराज ह दे से फूंक झार के। ले तो। हे भगवान। ए महाराज। ए महाराज। बड़ा गड़बड़ होगे। किसे? अब तू दवाई दे रहो मोर बाई ला। हाँ। तू दवाई दे रहो मोर बाई ला। हाँ। अउ ओला फटकारे हे मोर दाई। तो कोई, अच्छा। मैं दे रहे तोर बाई बर दवाई दे रहे तोर बाई ला। ओला खाए हे। मोर दाई। तो कोई ला होत तो हे जी। या। काहर होत हे जी? मोर दवाई में कोई गलत हे का? नहीं, नहीं। हाँ? एकर पहले का शब्द कहे? ए, तोर भाई आने वाला हे। हे भगवान। दाई, बइगा महाराज कइसे गोठियावत हे वो, सुन तो। ये तो बड़ा टेंशन वाला बात करत हे। का? ते वो दवाई ला काबर खाए चंडाली? का कहिस बहुरिया? अब मोर देवर आने वाला हे का? मोर करम फाट गे रे, मोला कोई नदिया में लेके ढकेल दे रे। कते नदिया में ढकेलबे, सब नदिया तो सूखा परे हे। महाराज। मोर दवाई में कोई गलत हे का? तुंहर दवाई में गलत नइ हे महाराज। हाँ, लेकिन 15,051 रुपया, हाँ। कोई ला होत तो हे जी। महाराज। हमर इज्जत ला इज्जत ला बचावा महाराज। सब दवाई पाबे बाबू, लेकिन इज्जत बचाए के दवाई नइ हे मोर करा। हे भगवान। होही जी। हे भगवान। तोला कतेक खचवा कोड़ के गड़ियातेंव वो। महतारी। महाराज। दाई। तू बनाय ल जाने हस त बिगाड़े ल जानत हस। अभी कोई सोर नइ पाइन हे। अरे तोला होश होना चाहिए। मोर घरवाली, तू, मैं अउ मोर दाई जानत हन, कोनो नइ जानिन हे। ए जतका मन केंदू छेपाए। हाँ, हाँ, हाँ। बइगा जब बनाय ल जानथे त बिगाड़े जानही नहीं। ओही ला कहत हँव महाराज। तोला होश होना चाहिए। हमन एक काम तोहर पाँव परत हँव, बनाओ। एक काम कर। हाँ। एहर एक रनी बने, एहर मोर कुटी में बनही, जल्दी लेके चल। तोहर कुटी में लेके? हाँ। ए वो? हाँ। महाराज कथे, तोर महतारी ला हमर कुटी में लेबे त बनही, एकरा नइ बने कहत हे। तो पटेल घर के ना, पटेल घर के मैं कार ला लेके आत हँव। जावा, जावा, जल्दी जावा। ए, कार में नइ बने। कार में नइ बने? कार में नइ बने। त सिदार घर के ओला ले आनो का? बोलेरो ला। हाँ जी, तुँहर रोज घूमत हा, तुँहर दोस्त यार, जावा, एक कनिक में दे दिही। ए, नइ जा, नइ जा, ओमे तो बनबे नइ करे। तो महाराज घर के कमांडर ला ले आनो। नीच बने। छी जी, तू सोचत हा, ओ संत पाली के मन नाचे आहे पिकअप मा। ओ संत पाली के मन नाचे आहे, ते पिकअप ला लाने ल बनही? ओ पिकअप में तो अउ नइ बने। तो कामे बनही? बनही। बनही तो ट्रैक्टर में बनही। ये ट्रैक्टर के उझलान ला मोर दाई संभाले सकही? ए, उझलान ला सहे सकही कथे। ट्रैक्टर चघा, आधा धुन जाही आराम से बाबू। हे भाई। चल वो चंडालिन, मोर इज्जत ला लेता अड़क बड़ गाँव में। मोला सब जानथे इहाँ, यह कोन काय सोचे। ये उमर में ओकर बाई ला। हाँ, ग्राम चिखली के रहोइया।